अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं भक्कर नेटवर्क और मैं हूं उमर फारूक। नाज़रीन, इस वक्त मुल्क में हेल्थ एमरजेंसी की सूरत हाल है। चूँकि लॉकडाउन का एक आर्जी फ़ैसला किया गया था, कुछ दिनों के लिए एक किस्म का ये तजर्बा किया जा रहा है, लेकिन फिर वज़ीर-ए-आज़म इमरान खान सामने आए और उन्होंने ये फ़ैसला दिया कि अब लॉकडाउन नहीं किया जाएगा। इसी हवाले से गुफ्तगू करने के लिए मेरे साथ मौजूद हैं भक्का नेटवर्क के सीनियर एंकर पर्सन शकील हैदर, उनके साथ मौजूद हैं शमरेज़ अकरम। आइए गुफ्तगू करते हैं। शकील साहब, आपसे आगाज़ करूँगा प्रोग्राम का। चूँकि हेल्थ एमरजेंसी इस वक्त पूरे मुल्क में लगी हुई है और कोरोना की जो सूरत हाल है आप भी देख रहे हैं, क्या समझते हैं बहसीयत कौम हमें अपना किरदार जो है वो किस किस्म का अदा करना है? अब औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उमर साहब, सबसे पहले तो हम सबको अपने तमाम उन गुनाहों की, उन गलतियों की माफ़ी मांगनी चाहिए, अल्लाह ताला की तरफ रुजू करना चाहिए कि जिनके बायस ये एक जो आफत है ये हमारे मुल्क पर नाजिल हुई है, हमारी कौम पर नाजिल हुई है। एक ऐसी कौम पे जो पहले ही गुर्बत की चक्की में पिसी हुई है, जहाँ पहले ही मसाइल बेपनाह हैं और ख़ुसूसन सेहत की सहूलियात ना होने के बराबर हैं। तो ऐसे मौके पर जब हुकूमत एहतियाती तदाबीर के हवाले से ऐलानात कर रही है, जब हुकूमत लोगों को घरों से निकलने से रोक रही है, तो बहसीयत कौम तो हमारा फ़र्ज़ बनता है कि हुकूमत के जितने भी अहकामात हैं या हुकूमत जो कुछ भी कह रही है उसको फ़ॉलो करें, उनके हुकूमत की बातों पर अमल करें और जो इंतज़ामिया है उसके साथ भी मुकम्मल ताउन करें, क्योंकि जब तक हम खुद सिंसियर होकर इस मसले के हल के लिए स्टैंड नहीं लेंगे उस वक्त तक ये मसला हल नहीं हो सकता है। नहीं हो सकता, बिल्कुल। शमरेज़, आपकी जानिब आऊँगा। नौजवानों का बड़ा अहम किरदार होता है। इस जंग को नौजवान कैसे लड़ के और दुनिया को ये पैगाम दे सकते हैं कि जी पाकिस्तानी नौजवान मुश्किल हालात में मुकाबला करना जानते हैं? देखिए, किसी भी मुआशरे की तरक्की में नौजवान बहुत अहम किरदार जो है वो अदा करते हैं। किसी भी कौम को अगर आप उठा के देख लें तो उनकी तारीख बताती है कि नौजवानों ने बहुत अहम किरदार अदा किया है। आल्दो पाकिस्तान के यंगस्टर्स, स्पेशली बखर के यंगस्टर्स भी बहुत एक्टिव हैं और सोशल मीडिया पे बहुत एक्टिव हैं। नौजवानों को चाहिए कि वो सोशल मीडिया पे जिस तरह वो यूज़ करते हैं तो उन्हें चाहिए कि वो पोस्ट करें, लोगों को जाके अवेयरनेस दें, घरों में जाएँ, बाकायदा टीम्स बनाएं, उन्हें जाके राशन पहुंचाएं, ऐसे गरीब लोगों को राशन पहुंचाएं जो दिहाड़ीदार है, जो इस तरह के हालात जिनके पास है कि जिनके पास एक दिन के खाने का होता है, दूसरे टाइम का नहीं होता, एक टाइम के होने के बावजूद। तो इन्हें चाहिए कि उनके लिए कैंपेन चलाएं। हमें मालूम है कि दफ़ा 144 का नफाज किया गया है, लेकिन ग्रुप बना लें, दो बंदे चल पड़ें, पम्फलेट तकसीम करें। नौजवान इस तरह बहुत एक अहम किरदार अदा कर सकते हैं। एक मेन पिलर है हमारी सोसाइटी का, नौजवान मेन पिलर है, बिल्कुल। अच्छा शकील साहब, अब चूँकि जैसा कि शमरेज़ ने बात की, ऐसे लोग जिन्हें राशन नहीं है, जिनके पास एक वक्त का खाना नसीब नहीं हो रहा, हमें उनके लिए क्या करना चाहिए? अब उमर साहब, थोड़ी डिटेल में बात करनी पड़ेगी इस हवाले से कि ओवरऑल अगर देखें तो पूरे मुल्क में ही यही हालात चल रहे हैं, क्योंकि गरीब मुल्क है, पसमानदा मुल्क है। और अगर हम अपने बखर की बात करें तो बखर के अवाम को तो मसाइल पहले ही बहुत ज़्यादा फेस करने पड़ते थे। अब ये एक और मसला है कि यहाँ पर जो दिहाड़ीदार तबका था वो घरों से नहीं निकल सकेगा, तो फिर उनको जो है रोज़मर्रा जो अशियाए खुर्द नोश हैं वो कैसे पहुँचाई जाएँ। या हुकूमत ने इकदाम तो किए हैं कि जो राशन है उसकी तकसीम का सिलसिला भी हुकूमती सतह पर एक शुरू किया गया है। और बखर के नौजवान हैं कुछ जिनको मैं इस प्रोग्राम के ज़रिए ज़रूर अप्रिशिएट करना चाहूँगा कि बखर के जो नौजवान हैं वो अपना हिस्सा बड़े अच्छे तरीके से डाल रहे हैं। बखर के नौजवान जो है लोगों को खाना भी देने के बारे में जो इकदाम हैं वो भी कर रहे हैं। इसके अलावा जो लोगों में मुफ्त चीज़ें बांटनी, स्पेशली जो मास्क वगैरह हैं या जो दूसरी सेहत के हवाले से जितनी भी सहूलियात हैं वो देने की कोशिश कर रहे हैं। तो ये इस पर ज़रूर अप्रिशिएट करना चाहिए बखर के यंगस्टर्स को, और बखर के आवाम को ज़रूर अप्रिशिएट करना चाहिए कि जिन्होंने लॉकडाउन का ऐलान होने के बाद इतना अच्छा रिस्पॉन्स किया है कि पूरा शहर बंद है, पूरा बाज़ार बंद है, लोग अपने घरों में हैं। ज़रूरियात जो इंतहाई जिनको हुकूमत ने इजाज़त दी थी वो दुकानें खुली हुई हैं, लोग आते हैं वहाँ से ख़रीदारी करते हैं। मैंने कल भी कवरेज के दौरान 2-4 लोगों को ऐसों को देखा था कि जो 3-3 दिन का सामान इकट्ठा ख़रीद रहे थे। तो अच्छी बात है कि ये आप कम से कम 3 दिन का सामान इकट्ठा खरीद लें ताकि आपको बार बार ना बाहर आना पड़े और ना ही ये जो हुकूमती अहकामात हैं इनकी खिलाफ वर्जी हो। अच्छा शमरेज़, अब मुझे ये बताएं कि चूँकि तालीमी इदारे भी बंद हैं तो स्टूडेंट्स जिस तरह से अब नहीं पता कि ये छुट्टियां कब तक की जा सकती हैं, क्योंकि रिपोर्ट्स अभी तक फ़ाइनल नहीं हो रही इस हवाले से, तो बच्चों को ख़ुद को कैसे इन्वॉल्व रखना है तालीम में,
کیونکہ بہت سی اگر یونیورسٹی کی ہم بات کریں تو تعلیمی سیشن جو تھا وہ اب اینڈ ہونے والا ہے, سیمیسٹر کے ایگزامز اس تقریباً ابھی قریب ہی تھے ان کے, تو اب انہیں کیسے انگیج رکھیں کیونکہ ان چھٹیوں میں یہ نہ ہو کہ وہ اس کا وہ جیسے ہوتا ہے کہ اسٹوڈنٹس بالکل ایجوکیشن سے خود کو دور کر لیں اور ایک بہت بڑا حرج ہو جائے, تو خود کو کیسے انگیج رکھیں؟ دیکھیں میں آپ کی اس بات کو اس طرح بتانا چاہوں گا کہ بہت سی یونیورسٹیز نے آن لائن کلاسز کا جو ہے انعقاد کر دیا ہے, ان کا سسٹم آغاز ہو چکا ہے, اسکائپ کو یوز کر رہے ہیں, وہ فیس بک کو یوز کر رہے ہیں, ڈفرینٹ وہ انٹرنیٹ کے ذرائع کو استعمال کرنے کے بعد آن لائن کلاسز کا وہ آغاز ہو چکا ہے بہت سی یونیورسٹیز میں. آلو کچھ یونیورسٹیز ایسی ہیں ہمارے جن میں یہ نہیں ہوا, کچھ یونیورسٹی ایسی بھی ہیں ہمارے جہاں پر انہوں نے پیپر بھی کنڈکٹ کروائے ہیں, اسائنمنٹس انہیں مل رہی ہیں, پروجیکٹس مل رہے ہیں جو انہیں سبمٹ کروانے ہوتے ہیں ٹائم ٹو ٹائم, تو آن لائن کلاسز کا جو ہے آغاز ہو چکا ہے. یہ کہا جائے کہ اگر تعلیم کا حرج ہو رہا ہے تو وہ کسی معنی تک کم ہو چکا ہے اس حوالے سے, کم کیا کیونکہ اس پہ ورک کیا گیا, تھوڑا سا اسے مینیج کیا گیا. حکمران طبقہ کیا رول ہونا چاہیے ان کا؟ حکمران طبقہ اگر ہم اوورال بات کریں پاکستان کی تو حکمران طبقہ بڑا اچھا کام کر رہا ہے. میں آپ کی بات کاٹ رہا ہوں, معذرت, خاص طور پہ مجھے اپنے بھکر کے لیول پہ بتائیے کہ ضلعی سطح پہ یا جو ہمارے بھکر کے لیڈران ہیں ان کا رول. ان کا رول پہلے تھوڑا بتا لوں کہ جو بتا رہا تھا کہ پاکستان کے جو حکمران ہیں, جو تحریک انصاف کی حکومت ہے بڑا اچھا کام کر رہی ہے, سندھ حکومت بڑا اچھا کام کر رہی ہے, اس کے علاوہ دوسرے صوبے ہیں وہاں پر بھی کام ہو رہا ہے. اور ہمارے بکھر کا اگر بکھر کی بات کی جائے تو بکھر کا جو نوجوان طبقہ ہے بڑا اچھا رسپانس آیا, عوام کی طرف سے بڑا اچھا لاک ڈاؤن کے حوالے سے رسپانس آیا. اور جو حکمران طبقہ ہے تو حکمران طبقے کی جانب سے بھی 2-4 میسیجز تو دیکھنے میں آئے سوشل میڈیا پر کہ انہوں نے کہا کہ احتیاط کریں اور لوگوں میں فری ماسک وغیرہ بھی تقسیم کروانے کے لیے انہوں نے اقدامات کیے. یقیناً بہت اچھی بات ہے, لیکن آپ کے پروگرام کے توسط سے میں اپنے جتنے بھی بکھر کے منتخب اراکین اسمبلی ہیں ان کو پیغام دینا چاہوں گا کہ سر, جب آپ الیکشن کے دوران جب آپ لوگوں کے دروازوں تک جا سکتے ہیں, لوگوں کے دروازوں پر جا کر ووٹ مانگ سکتے ہیں, لوگوں کو جب اپنی تصویریں یہ کہتے ہیں کہ آپ صرف ہمیں اپنی تصویر دے دیں, آگے بینر بنوانا, آگے پوسٹر بنوانا وہ ہمارا کام ہے, تو آپ کو تو یہ بھی پتہ ہوتا ہے کہ کہاں سے آپ نے غریب لوگوں سے جا کے ووٹ خریدنا ہے اور کہاں سے آپ نے جا کر جو ہے ووٹ مفت میں لے لینا ہے. کیونکہ حکمرانوں کو جو حکمران ہیں ان کو پتہ ہے کہ کون سا طبقہ کہاں پر غریب رہ رہا ہے, کون سی بستی ہے جہاں پر لوگ زیادہ غریب رہ رہے ہیں, کون سا محلہ ہے جہاں پر آپ لوگ جا کے 5-5 ہزار میں یا 10-10 ہزار میں ووٹ لے لیتے ہیں. کیونکہ اور آپ کو یہ بھی پتہ ہے کہ کہاں پہ نوجوانوں کو اپنی بکھر کی قوم کو 2 سرائکی کے اشعار سنا کر جو اپنی طرف متوجہ بھی کرنا ہے. متوجہ, ہاں, شعر و شاعری بھی بڑی کر لیتے ہیں, جلسوں میں بھی کر لیتے ہیں, تو ان کو یہ سب حالات پتہ ہیں کہ بکھر کی جو آبادی ہے وہ کتنے مسائل کا سامنا کر رہی ہے. اور ان کے جو ڈیرے ہیں جو آج کل بند کر دیے گئے, اچھی بات ہے کہ ڈیرے بند کر دیے گئے ہیں, عوام وہاں پر نہ آئے, لیکن اس سے زیادہ اچھی بات یہ ہوتی کہ یہی حکمران جو لاکھوں کروڑوں روپے خرچ کر دیتے ہیں الیکشن کے دوران اپنے الیکشن کی جو کمپین ہوتی ہے اس کے اوپر, اگر یہی حکمران اپنے ان ڈیروں کو آباد رکھیں اور وہاں پر جو غریب عوام ہیں ان کے لیے راشن کے جو پیکٹس ہیں اگر وہی بنا کر تقسیم کرنا شروع کر دیں, تو میرے خیال میں کہ ان کے ان میسیجز سے یہ لاکھ گنا زیادہ اچھا کام ہوگا جو سوشل میڈیا کے اوپر آ کر بیٹھ کے دے رہے ہیں. مختلف جگہوں سے, مختلف سوشل میڈیا ہاؤسز کے اوپر ان کے جو پیغامات اور میسیجز وغیرہ یقیناً آپ تک بھی آئے ہوں گے, بکھر کی عوام تک بھی آئے ہوں گے, تو میں ان کو میسیج دینا چاہوں گا کہ آپ لوگ دیکھیں, آپ لوگوں کے میسیجز کی ضرورت نہیں ہے. اویئرنیس دینے کے لیے ادارے کام کر رہے ہیں, اویئرنیس دینے کے لیے ینگسٹرز کام کر رہے ہیں, اویئرنیس دینے کے لیے میڈیا کام کر رہا ہے. آپ اویئرنیس آپ نے دی ہے, اچھی بات ہے, لیکن اس کے علاوہ یہاں کی غریب عوام ہے, تو یہاں کے لوگوں کو تو جب دہاڑی بند ہو گئی تو ان کو تو کھانے کے لالے پڑ گئے ہیں. تو آپ بجائے اس کے کہ آپ سوشل میڈیا کے اوپر آ کر ایک پیغام دے کر ہاتھ جھاڑ کر بیٹھ جائیں, آپ اپنے ڈیروں کے اوپر آپ کے وہ جو جتنے بھی آپ کے ورکرز ہیں یا کارکنان ہیں, آپ ان کو کہیں کہ آئیں ہمارے ڈیروں پر, ہم آپ پہ پیسے خرچ کرتے ہیں, ہم آپ کو سامان لے کر دیتے ہیں, آپ وہ پیک کریں اور جو غریب طبقہ ہے وہاں تک آپ لے کے جائیں, اسی غریب طبقے تک آپ بھجوائیں. شکیل بھائی, مسئلہ اس وقت یہ ہے کہ ہمارے بکھر کے سیاستدان ابھی بھی اپنی اپنی پارٹیوں میں جو ہیں وہ انہیں ریپرزینٹ کرنے کی کوشش کر رہے ہیں. اب حالانکہ یہ وقت اس وقت جو ہے نا ایک قوم ہو کر, ایک پارٹی بن کر, ایک قوم بن کر کھڑے ہونے کا وقت ہے. اگر آپ کھانا نہیں تقسیم کرنا چاہتے, اگر آپ کی جیب جو اتنا گوارا نہیں کرتی, تو ایٹ لیسٹ یار ماسک تو تقسیم کر سکتے ہیں آپ, سینیٹائزر تو آپ لوگوں کو پرووائڈ کروا سکتے ہیں. شمریز بھائی, ماسک تقسیم کر سکتے ہیں اور یہ لوگ جو ہیں یہ لوگوں کو راشن بھی دے سکتے ہیں, یہ بات بالکل دے سکتے ہیں. جو کروڑوں روپیہ لگا لیتے ہیں الیکشن
के ऊपर आवाम 5 के साल साथ आवाम के पैसे पे राज करते हैं, आपके वीगो डाले चलते हैं, उन पे जो पेट्रोल डलता है वो हमारे दिए हुए टैक्सों से, आपके दिए हुए टैक्स के पैसे होते हैं, और आज हमारे ऊपर मुश्किल वक्त आ गया तो ये हमारे साथ नहीं खड़े हो रहे। नहीं खड़े होंगे तो अवाम, उमर साहब, इनको फिर अवाम भी नहीं बख्शेगी कभी। देखिए और अवाम शायद को इनके अब सोचना जी, होगा। शमरेज, शायद इनके इस इकदाम से न जाने कितने घरों में चूल्हे जलने शुरू हो जाएं। जैसा कि आपने बात की, दिहाड़ीदार मजदूर परेशान हैं, क्योंकि हम मीडिया हैं, हम लोग देखते हैं जिस तरीके से आपके पास भी इतलात आती हैं, फिर हम प्रोग्राम्स कर रहे होते हैं, जब फील्ड में जाते हैं तो वो इतना कठिन वक्त होता है कि हमें खुद नहीं समझ आती कि इन्हें क्या रिस्पॉन्स करें। अच्छा, मैं दोनों से पूछूंगा, पहले शमरेज आपसे, कि पैनिक जो क्रिएट किया गया है, अब इस पैनिक को थोड़ा सा कंट्रोल किया जाए ताकि हौसले के साथ हम मुकाबला करें। देखें, पैनिक क्रिएट किया भी सोशल मीडिया पर जा रहा है। सबसे ज़्यादा रोल मैंने आपको पहले भी ये एक्सप्लेन किया कि सोशल मीडिया है जो इस वक्त आवाम के ज़हनों पर छाया हुआ है। बहुत से ऐसे लोग हैं जो नौजवान हैं या कुछ ऐसे अफराद हैं जो सिर्फ पैनिक क्रिएट कर रहे हैं, हर 2 मिनट बाद एक ट्वीट कर रहे हैं, कोई पोस्ट कर रहे हैं, बखर में 3 पेशेंट हो गए हैं, बखर में 5 हो गए हैं। हालांकि ऐसा कुछ भी नहीं है। सुकून से रहें, अल्लाह पर भरोसा रखें, परहेज़ करें, घरों में रहें, एहतियात करें। पैनिक होने की इसमें कोई ज़रूरत नहीं है। अच्छा शकील साहब, जैसा कि बात हो रही है पैनिक की, फेक न्यूज़, फेक कॉल्स, फेक फैक्ट्स, फिगर, इसे कैसे काउंटर किया जा सकता है? दूसरा, ये जो एक पैनिक सा माहौल बनाया जा रहा है, इसे हम कैसे कंट्रोल करें? उमर साहब, सबसे पहले तो मैं इस पैनिक के हवाले से आपको ये कहना चाहूँगा कि अगर ना सोशल मीडिया के ऊपर झूठी अफवाहें फैलाई जा रही हैं ना, तो काबिल मज़म्मत हैं, ऐसा नहीं होना चाहिए। और अगर आप गरीबों की गुर्बत का मजाक उड़ाने के लिए, आप गरीबों की गुर्बत के साथ खिलवाड़ करने के लिए अगर आप अपना नंबर और अपना नाम सोशल मीडिया पर दे रहे हैं और साथ ये कह रहे हैं कि अगर आपके पास राशन नहीं है तो आप हमसे आके राशन ले लें, और जब फ़ोन किया जाए या कॉल की जाए, क्योंकि आप भी जानते हैं कि सुबह से बकर नेटवर्क ऑफिस में कितनी कॉल्स आ चुकी हैं ऐसे लोगों की जो कह रहे हैं कि हमें राशन की ज़रूरत है, और जिन लोगों ने सोशल मीडिया के ऊपर अपनी तस्वीरों के साथ अपने नंबर भी दिए हुए हैं, जब उनसे कॉन्टैक्ट करते हैं तो उनके नंबर ही बंद आते हैं या वो कॉल्स ही रिसीव नहीं की जाती हैं। तो ये जो एक सेल्फ रिस्पेक्ट को डिस्ट्रॉय करने वाला एक पैनिक जो सोशल मीडिया के ऊपर एक फैलाने की, बकर के कुछ लोगों की जानिब से फैलाने की कोशिश की जा रही है, इंतहाई शर्मनाक है। उनको शर्म आनी चाहिए। और मैं आपके प्रोग्राम के तवस्सुत से उनसे रिक्वेस्ट करूंगा कि खुदारा, अगर आप लोगों को मशहूर होने का शौक़ है, अगर आप लोग ये चाहते हैं कि आप हर वक्त ख़बरों में रहें या तस्वीरों में रहें, तो इसके और बहुत सारे तरीके हैं, बहुत सारे रास्ते हैं। आप उन गरीब लोगों की गुर्बत का मजाक उड़ा कर ये अपने आप को मशहूर करवाने की जो नाकाम कोशिश है, ये ना करें। और दूसरी जानिब कल सोशल मीडिया के ऊपर ही बकर के एक सियासी ख़ानदान के कुछ नौजवान जो हैं मास्क तकसीम कर रहे थे बाज़ारों के अंदर। कुछ सियासी ख़ानदानों के जो नौजवान हैं खाना तकसीम कर रहे थे, दूसरा सामान दे रहे थे। तो अप्रिशिएट करना चाहिए उनके इस काम को, उनके काम पर हमें फ़ख्र होना चाहिए कि वो बकर के अवाम के साथ खड़े हो गए हैं। लेकिन बकर की अवाम में जो है बहुत बड़ा तबका है गरीब लोगों का। देखिए, आप एक इंसान को मास्क देंगे, वो अपने बच्चों को भी मास्क दे देगा, ख़ुद भी मास्क पहन लेगा, हाथ धोना शुरू कर देगा, लेकिन जब उसके घर में खाना नहीं है तो वो उस मास्क से क्या फ़ायदा उठाएगा? वो उस जो हाथ धोने के लिए जो आप उसको सामान दे रहे हैं, वो उससे कैसे फ़ायदा उठाएगा जब उसके बच्चे भूखे बैठे हैं? असल मसला जहाँ पाकिस्तान में, चाइना में एक मसला ये था कि वहाँ पर बीमारी फैली, पाकिस्तान में ये मसला है कि यहाँ बीमारी है और साथ गुर्बत भी है। तो मैं अब हमारे जो मुंतखब अरकान असम्बली हैं, जो हमारे सियासी ख़ानदानों के जो नौजवान हैं जो इतना अच्छा काम कर रहे हैं, मैं उनको ये कहना चाहूँगा कि खुदारा आप लोगों को राशन देने के हवाले से इक़दाम करें, आप लोगों को सामान देने के हवाले से इक़दाम करें। आप लोगों की जो मसाइल हैं, सबसे बड़ा मसला रोटी का ही है। देखिए, मैं आपकी बात काटता हूँ, आप सियासतदानों की बात करते हैं, ये घरों से निकलते सिर्फ वोट लेने के लिए, वोट गलियों में। अब गलियों के हालात देखिए, ये तभी बाहर आते हैं जब इन्होंने 5 साल बाद वोट लेना होता है। अगर ये 5 साल हुकूमत करते हैं, ये यहाँ पे हुक्मरान बखर के, अगर उसमें से सिर्फ 3 से 4 माह की तनख्वाह भी बखर के अवाम पर लगा दें तो अगले वोट में ये इन्हें वोट मिल जाए। वही लगाएंगे। भाई हम तैयार हैं, यहाँ पर हम अपनी पूरी माह की तनख्वाह देने को तैयार हैं, लेकिन ये भी आगे आए, सामने आए, अपना रोल प्ले करें। क्या होगा अगर आप ये थोड़ी सी जो है उसे तनख्वाह दे देंगे 5 साल में? हैसियत कौम सबको, जो जहाँ भी है, जिस कैपेसिटी में भी है, उसे अपना किरदार अदा करना है। इख्तिताम की जानिब जाऊँगा। शकील साहब, आखिरी मैसेज क्या देना चाहेंगे?
آخری میسیج میں اپنے کیونکہ میرا زیادہ تر جو واسطہ رہتا ہے وہ بکھر کی انتظامیہ کے ساتھ رہتا ہے یا پولیٹیکل لیڈرز یا پولیٹیکل پارٹیز کے ساتھ رہتا ہے، تو انتظامیہ کو میں اپریشیٹ کرنا چاہوں گا، بہت اچھا ورک کر رہے ہیں، اسپیشلی اسسٹنٹ کمشنر بکھر طلحہ سعید صاحب بہت اچھا ورک کر رہے ہیں. ان کو جہاں سے بھی کمپلینٹ کی جاتی ہے کہ یہاں پر لوگ اکٹھے ہیں تو وہ فوراً کل بھی انہوں نے کچھ دکانیں جو ہیں وہ سیل کی ہیں لوگوں کو جو منتشر کرنے کے لیے وہ اقدامات کر رہے ہیں، تو ان کو اپریشیٹ ضرور کرنا چاہوں گا. بکھر کے جو سیاسی خاندان ہیں ان کے جو نوجوان ہیں وہ جو کردار ادا کر رہے ہیں ان کو ضرور اپریشیٹ کرنا چاہوں گا، اور اپنے بکھر کے جو سیاستدان ہیں منتخب اراکین اسمبلی ہیں ان کو یاد دہانی کروانا چاہوں گا آخر میں کہ جب آپ لوگ کروڑ روپیہ اپنی جو الیکشن کمپین پر لگا سکتے ہیں تو آپ ان کروڑ نہ لگائیں، آپ لاکھوں روپیہ لگا لیں اپنے علاقے کے اپنے لوگوں میں. آپ کو نہیں پتا کہ آپ کی گلیوں میں، آپ کے محلوں میں، آپ کے گاؤں میں کتنے لوگ بھوکے ہیں، کتنے لوگ ایسے ہیں جو روز کما کر کھاتے تھے. آپ کو اچھی طرح اندازہ ہے، آپ کو اچھی طرح پتہ ہے. آپ ان لوگوں کے گھروں میں ایک مہینے کا 2 مہینے کا راشن بھجوانے کے لیے اگر اقدامات کریں گے تو نہ صرف آپ کو بکھر کی عوام اچھے الفاظ میں یاد کرے گی بلکہ وہ سمجھے گی آپ کو کہ آپ میں جتنی مرضی خامیاں ہوں، آپ میں جتنی مرضی کوتاہیاں ہوں، آپ کم از کم اس قابل ہیں کہ آپ کو ووٹ دیا جائے کہ آپ بکھر کے جو اہلیان بکھر ہیں ان کا جو درد ہے اس کو محسوس کرتے ہیں، محسوس کر سکیں. بالکل. جی شمریز، آخری میسج کیا دینا چاہیں گے؟ دیکھیے میں بکھر کے عوام کو یہی میسج دینا چاہوں گا کہ اپنے گھروں میں رہیں، احتیاط کیجئے، کسی کے بھروسے پر نہ رہیے. خصوصاً یہ سیاستدان یہ صرف اپنی جیبیں بھر سکتے ہیں، یہ آپ کو سرائکی میں 2 اشعار سنا سکتے ہیں، یہ جلسہ کروا سکتے ہیں، کر سکتے ہیں، اس پہ پیسہ لگا سکتے ہیں، لیکن آپ کے خیر خواہ نہیں ہیں. آپ نے اپنی احتیاط خود کرنی ہے، اپنا بچاؤ خود کرنا ہے. اپنی فیملی کا سوچئے تھوڑا سا، اپنے خاندان کا. آپ ماسک استعمال کریں گے تو آپ خود کو بھی بچائیں گے، آپ اپنے چھوٹے بچوں، اپنی بیوی، اپنے گھر والوں کو بچائیں گے. میں تو یہ میسج بچائیں گے. بالکل. جی ناظرین، جیسا کہ آپ نے دیکھا یہ وہ وقت ہے جو بڑا کٹھن وقت ہے، اور بحیثیت قوم سب کو جو جس کیپیسٹی میں ہے سامنے آنا ہے اور اپنا کردار ادا کرنا ہے. احتیاطی تدابیر پر زیادہ سے زیادہ عمل کیجئے. مخیر حضرات، ایسے لوگ جو کر سکتے ہیں وہ آگے آئیں، راشن پانی کے انتظام کریں اور اس کٹھن وقت سے اس قوم کو چھٹکارا دلائیں. اجازت دیجئے، اللہ حافظ.